मोर भाखा संग दया मया के सुग्घर हवय मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। धन्यवाद। काबर कि ये हमर छत्तीसगढ़ बर बहुत बड़े उपलब्धि है। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। संगवारी हो, ये चेहरा ला आप मन तो चिन्हत हो, काबर नहीं चिन्हू भाई, काबर कि ये मोर ब्लॉग में पहले भी आ चुके हैं, लेकिन एकर बारे में आज हमन जानबो कुछ खास। काबर अभी अभी मैं एला कुछ दिन पहले ही फोन करे रहे हूँ, त ये बताइस बैंगलोर गे रहिस हे। अब बैंगलोर काबर गे रहिस हे, ये चीज ला हमन जानबो, काबर कि ये बहुत अच्छा जानकारी आप मन बर लेके आए हूँ। काबर कि मोर बर एक नया, महू हा नया जिनिस ला जाने हूँ, तो सोचो आप मन के साथ भी साझा करथन। तो दीपक भाई, सबसे पहली तो संगवारी मन ला जय जोहार कहि दे। बिल्कुल, बिल्कुल, सब संगवारी मन ला मोर जय जोहार हे। अउ आरजे रिचा दीदी जे यूट्यूब चैनल बनाए हे, एकर माध्यम से हम पहली भी आप सब तक पहुँचे हैं, लेकिन आज एक नया खास खबर के साथ आप सब तक पहुँचत हूँ। त दीदी, इससे भी आप सवाल पूछो ओकर हिसाब से। अच्छा, तो भाई, तेहा बैंगलोर गे रहे हस, वो एक आर्टिकल मैं पेपर में भी पढ़े हूँ। हाँ। तो ओमा में है ना, छत्तीसगढ़ी भाषा, जो कि हमर भाषा है, जो अभी हमन बोलत हन, जो हमला बहुत पसंद हवे। बिल्कुल। तो छत्तीसगढ़ी भाषा में 5000 शब्द तेहा रिकॉर्ड करवा के आए हस। बिल्कुल। 5000 कि 500 है? बिल्कुल, 55 घंटा रिकॉर्ड करे हूँ। अच्छा। अउ ओमा 27,000 हमन लगभग सेंटेंस रिकॉर्ड करे हैं। मैं सबसे पहले आप मन ला बताऊं कि हमर एक बहुत अच्छा छत्तीसगढ़ के कवि रहिस हे मुकुंद कौशल जी, वो कहा है कि मोर भाखा संग दया मया के सुग्घर हवय मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। छत्तीसगढ़ी भाषा अभी तक ऑनलाइन प्लेटफॉर्म में नहीं आए है। आप मन मोबाइल में देखो, बंगाली आही, गुजराती आही, सबो भाषा मन हवय, लेकिन छत्तीसगढ़ी भाषा अभी तक मोबाइल में डिजिटल प्लेटफॉर्म में नहीं आए है। भारतीय विज्ञान संस्थान बेंगलोर, जो कि देश के सबसे बड़े संस्थान के रूप में माने जाथे, खोज ला लेके, रिसर्च ला लेके, जिहाँ सीवी रमन जैसे वैज्ञानिक मन पढ़ के निकले हे, ऐसे एक बहुत अच्छा संस्थान है। वहाँ से एक रिसर्च होवत है, ओकर नाम है सिस्पिन, जेमा कुल देश के नौ भाषा ला लेके काम करत है हमर प्रोफेसर मन, हमर शोधार्थी मन। त ओकर माध्यम से एक बहुत अच्छा प्रोजेक्ट छत्तीसगढ़ी भाषा बर लाए गे हे। मोर ख्याल से ये पहला एक सब्जेक्ट है, एक प्रोजेक्ट है, जेकर से छत्तीसगढ़ी भाषा ला प्रमोट करे के मौका मिलत है। त एमा छत्तीसगढ़ से दो आर्टिस्ट के चयन होए रहिस हे, ओमा एक महिला आर्टिस्ट रहिस हे, एक मैं पुरुष आर्टिस्ट रहे हूँ। त एक बहुत अच्छा मौका मिले हे और लगभग हमन 27,500 वाक्य अलग-अलग क्षेत्र के हमन रिकॉर्ड करे हन। ओमा छत्तीसगढ़ी के पूरा सेंटेंस मन हवय और ओकर अलावा कुल 55 घंटा के ड्यूरेशन के हमन रिकॉर्डिंग करे हन और मोला लगभग कि 23-24 दिन ओमा लग गे रहिस हे। सबसे पहली तो हमर जतका संगवारी मन देखत हे, ओ सब्बो कोति ले तोला सबसे पहली हमन बधाई देवत हन भाई। धन्यवाद। काबर कि ये हमर छत्तीसगढ़ बर बहुत बड़े उपलब्धि है। और चलो, ये तो हमन हा जान डरेन कि का चीज बर गे रहिस हे। अब कुछ जानथन हमन हा दीपक भाई के बारे में। तो दीपक, तेहा कहाँ से हच, तोर पढ़ाई कहाँ, मतलब कहाँ से करे हच पढ़ाई ला, और अभी ते का करत हच वर्तमान समय में? तो और संगवारी मन जानते हैं कि हमन आकाशवाणी से जुड़े हुए हैं। तो आकाशवाणी रायपुर के एक कार्यक्रम है युवावाणी, ओमा हिंदी और छत्तीसगढ़ी दोनों भाषा में कार्यक्रम प्रस्तुत करे जाथे। तो मैं ओमा हिंदी के कंपेयर हूँ और लगभग मैं हा 4 साल से मैं प्रोग्राम देवत आवत हूँ। और एक बात ऐसे भी है कि मैं कहाँ से हूँ, तो पलारी नाम के एक जगह है, जिहाँ छत्तीसगढ़ के पहली फिल्म की शूटिंग होए रहिस हे, कहि देबे संदेश, वो माटी में मोर रहना होथे, जन्म होए है, समझ लो। त पलारी हमर गांव और पलारी से मतलब हमर मन के बचपन से नाता जुड़े हुए है। अभी भी हमर गांव है, पलारी में ही हमन रहिथन। और मोर पढ़ाई लिखाई पलारी में होइस, अपन स्कूलिंग पूरा मैं पलारी में करेंव। ओकर बाद में कॉलेज भी पलारी में बीए तक पढ़े हूँ। फिर मैं बलौदा बाजार चल देंव। बलौदा बाजार में मैं हा एमए के पढ़ाई करे हूँ। और ओकर पहली मैं हा आकाशवाणी में जुड़ चुके रहे हूँ। मोला लगथे कि आकाशवाणी के एक बहुत अच्छा ये हा मोर लिए योगदान रहिस कि मैं हा पूरे रविशंकर विश्वविद्यालय के हिंदी के टॉप मेरिट लिस्ट में दूसरा स्थान में आए हूँ। और मोला ये लगिस कि हमन ला रेडियो के माध्यम से बहुत कुछ सीखना चाहिए। और खासकर रेडियो तो आजकल एक बहुत अच्छा साधन है, लेकिन पहली के मन और अब के मन जतका रेडियो सुनैया मन है, ओकर अंदर एक अलग चेतना रहिथे, मोला लगथे। और छत्तीसगढ़ी भाषा ला लेके जतका अच्छा माध्यम रेडियो है, मोला नहीं लगे कि आज मोबाइल में भी जतका भी काम होवत हे, ऋचा दीदी भी अच्छा काम करत हे, लेकिन रेडियो की एक अलग महत्ता है। जी। त कुल मिला के मोला ये लगिस कि एक बहुत अच्छा माध्यम बनिस ये हिंदी साहित्य में प्रमोट करे में। ओकर बाद में एक अनुवाद के कोर्स करे हूँ रविशंकर विश्वविद्यालय से, ओमा भी मैं जस्ट पास हुए हूँ। अभी वर्तमान में आकाशवाणी के सेवा हमन देवत हन छोटे से। अच्छा, जैसे कि अभी रेडियो के हमन बात करत रहेन और साथ ही साथ टेक्नोलॉजी के भी बात करत रहेन, तो संगवारी मन ला बता देथन कि हमन हा रेडियो भी मोबाइल में सुन सकथन। और कैसे सुन सकथन, दीपक बता। बिल्कुल, ओकर से कि बहुत सारा आजकल आप मन ला ऐप मन मिल जाही, लेकिन जे सबसे प्रामाणिक ऐप है न्यूज़ ऑन एआईआर नाम से, वो आप ला प्ले स्टोर में मिलही। ओकर माध्यम से आप पूरा देश भर में जतका आकाशवाणी और विविध भारती के चैनल है, ओला सुन सकते हो। लेकिन आकाशवाणी रायपुर सुनना है, तो ओमा आप ला सर्च करे बर पड़ही एआईआर रायपुर। तो आप मन भी हमर मन के आवाज़ ला, जैसे कि अभी देखत हो तो आवाज़ ला भी सुन सकत हो। आकाशवाणी में हमन हा प्रोग्राम करत रहिथन, बहुत अच्छा अच्छा प्रोग्राम लेके आथन। तो आपो मन हा अपन मोबाइल में न्यूज़ ऑन एआईआर डाउनलोड करो ऐप ला और सुनो भी। तो दीपक, हमन जानना चाहत हन, तोर बेंगलोर के जो अनुभव रहिस हे, वो कइसना रहिस हे, हमर संगवारी मन करा घलो साझा करते। बिल्कुल दीदी, जैसे कि बेंगलोर आप ला मालूम है कर्नाटक में है, और छत्तीसगढ़ी ला लेके मोला लगथे कि जैसे काम ओमन करत हे, वैसने काम हमर राज्य में, जैसे कि बड़े बड़े राजभाषा आयोग हमर में हवय, हमर जतका सरकारी संस्था है, सब में ये काम लगभग होवत हे, लेकिन वो एक ऑफलाइन मोड में काम होवत हे। और आजकल जमाना ऑनलाइन के है। हाँ। तो ऑनलाइन के जब तक कोई भाषा अगर प्रमोट करना मोला है भाषा ला, तो मोला लगथे कि ऑनलाइन बहुत अच्छा प्लेटफॉर्म है। आप देखो कि जतका भी भारत में राज्य है, ओमन अपन भाषा, अपन संस्कृति ला बहुत ज्यादा मन सहेज के रखथे। आज आप देखो दीदी, छत्तीसगढ़ी भाषा में गोठियाए में पहली आदमी मन सोचे कि यार, ये देहाती आदमी छत्तीसगढ़ी में गोठियावत है, लेकिन आज छत्तीसगढ़ी के गौरव घलो बाढ़त धीरे धीरे। हाँ। आज आप ब्लॉग बनावत हो, चार आदमी देखत हे, आज महूँ छत्तीसगढ़ी में गोठियावत हूँ और मैं सम्मान से बतावत हूँ कि भाई, मैं बेंगलोर में अतका बड़ रिकॉर्डिंग करके आया हूँ, मोला प्राउड फील लगिस। अब मैं जब वहाँ गया हूँ तो मोला ये लगिस दीदी कि मैं सिर्फ अकेले दीपक तिवारी नहीं गया हूँ, मोर साथ पूरा छत्तीसगढ़ गया है। तो ये चीज़ ना महूँ अनुभव करे हँव, वो भी मैं संगवारी मन ला बताना चाहत हूँ। अभी के जोन युवा है, वो मन हा सिरतोन मा ये चीज़ देखे ले मिलत है कि छत्तीसगढ़ी भाषा ला, छत्तीसगढ़ी संस्कृति ला बहुत अच्छा से सहेजत है और साथे साथ आगू बढ़ावत है और लोगन मन ला भी प्रेरित करत है छत्तीसगढ़ी भाषा बोले बर, छत्तीसगढ़ी पहनावा बर। तो अइसने हमर ब्लॉग में भी कई झन आप मन ला संगवारी देखे ले मिलही, जेन मन ह छत्तीसगढ़ के जोन भी गहना हेबे, ऑर्नामेंट्स हे, वो सब ला पहिनथे अउ ओला भी प्रमोट करत हे। और अइसने ही एक व्यक्तित्व हेबे, जहाँ तक तोला याद होही, हमर मनीष भाई। बिल्कुल। तो ओकरो से भी बहुत जल्दी आप मन ला मिलाहूँ और हमर छत्तीसगढ़ी जोन वेशभूषा हे, ओकर बारे में वो ह आप मन ला विस्तार ले बताही। तो संगवारी हो, अब गोठ बात ला ना, अब इही मेर थोड़ा विराम देबो, लेकिन जाए से पहली मैं दीपक भाई ला पूछना चाहत हूँ, हमर संगवारी मन बर का कहना चाहत हस? अपन संगवारी मन ला मैं अतकी कहूँ दीदी कि जतका भी हमर देखने वाला, सुनने वाला संगवारी मन है, ओमन छत्तीसगढ़ी ला लेके, छत्तीसगढ़ी भाषा, छत्तीसगढ़ी पहनावा, सब ला लेके जीवन में कभू लजाहू भर मत। सब चीज करहू, जींस पहिरहू, बंगाली पहिरहू, सब पहिरहू, कोई दिक्कत नहीं है। लेकिन जिहाँ अपना लटकाए बर पागा बांधे के बात आइस, पंछा लटकाए के बात आइस, तब लजाहू कभू मत। काबर आप मन छत्तीसगढ़िया हव, ये माटी के कर्जा हम सब के ऊपर है। जे दिन आप मन ला लगही ना कि छत्तीसगढ़ के माटी हमर माटी है, वो दिन छत्तीसगढ़िया स्वाभिमान सबके अंदर जाग जाही। अउ छत्तीसगढ़ी ला लेके जे काम ऋचा दीदी करत है, ऐसे मन ला प्रमोट करे के जरूरत है। काबर छत्तीसगढ़ी भाषा जब तक ऑनलाइन नहीं होही ना, मैं आप मन ला कहूँ अभी, तब तक एला बहुत जल्दी राजभाषा बने में, जब संविधान में शामिल होए में जे प्रयास होही, ओमा एक दिन हमरो मन के नाम गिने जाही, अउ आप मन के नाम भी गिने जाही कि आप मन ऐसे काम ला प्रमोट करे हो। तो मोर आप मन से निवेदन है कि ये चैनल ला प्रमोट कराओ और हर छत्तीसगढ़ी के समर्थन करने वाला आदमी ला भी प्रमोट कराओ। धन्यवाद। तो फिर चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।